कइसे मैं बतावंव तोला, होगे हावे मया तोर ले मोला। अरे यार, कतना टाइम आही ए? साला ओगरत ओगरत थक गेन मैं। अरे जावत हस हाली हाली करके मोर दिल। ते मोला मारे, ते मोला मया नी करस। अरे बाबू, मैं तोर से अतका मया करथों, अतका मया करथों कि अपन बाप के सब जमीन जायदाद ल तोर नाम कर दहूं। हाँ, बात अलग हे कि हमर जमीन जायदाद नइ हे, कमाथन त खाथन। देख, मोला तोर जमीन जायदाद नी चाहिए। हाँ, तो हइये नी त कहाँ से देबो? एक बार में समझ नी आय तोला, मोला कुछ नी चाहिए। बस मोला अतका चाहिए, जब मैं कॉल करों तो फोन बिजी नी आना चाहिए। रात के 1 बजे कॉल करों चाहे 2 बजे कॉल करों, मोर कॉल उठाबे। जे दिन कहां ओ दिन मिले आबे, भले ही पेट्रोल के पैसा मोर ले ले लेबे। मोर सिवा कोई आने टूरी ला आंख उठा के भी झिन देखबे। आंख उठा के? हम काबर कोई टूरी ला आंख उठा के देखबो? सब कोई तो दिड़की दिड़की हाइट के रथे। हाँ, एक आध झन के बात अलग हे, लंगोड़वी रथे, जेमन ला तो हम देखनेच नहीं। कोई टूरी ला देखनाच नहीं हे बोलत हों। सूत के उठे से लेके फिर सूते तक के हर टाइम के खबर मोला मिलना चाहिए। हाँ, बोल देत हों, कोन सा मोर में नजर रखे रही। देख, मंजूर हे त बता, या मैं कोई आने टूरा खोज लहां जो मोर सब बात मान सके। अरे बाबा, अतेक सुंदर टूरी तो मैं कंपनी में बूता कर करके डोकरा हो जाहां, तले पटा नहीं सकूं। हाँ, बोल दे। हाँ, मोला तोर शर्त मंजूर हे। चल ठीक हे, मैं जात हूँ, मोला घर में काम हे, एक हफ्ता बाद मिलबो। फोन पे नंबर लिख लेना ता। फोन पे नंबर? फोन पे नंबर काबर? तहीं तो कहे हस पेट्रोल डलवाए पैसा दहां कहिके। हत रे गरीब, चल बता। बस, 10 नंबर हो गया। हाँ ले ठीक हे, मैं जात हूँ। कहूँ जाबे? ना, मैं नहीं जाऊँ। ले, मैं आते पथरी में बैठे रहे। हाँ। कतक बेर में आही रे साले हा? पथरा हागत हे काय? हाय भाई, अब बढ़िया लागिस रे। कैसे बे साले, अति टाइम ले का करत रहे? कैसे करबे भाई, पेट थोकन खराब हो गए रहिस रे। कैसे आजकल दिखास नहीं, कहाँ रथस? एक हफ्ता हो गिस, नहीं देखत हों। अरे भाई, मैं एक झन ना झम टूरी पटाए हूँ, ओकरे संग भुलाए रथों दिन भर घरेच में। देख के रबे दऊ, आजकल पूरा धोखाधड़ी के जमाना हे। नहीं नहीं भाई, धोखाधड़ी की बातेच नहीं हे। सुबह से लेकर शाम तक तो मोर साथ लाइनेच में रहे रथे, बीच बाच में फोन कटथे त कटथे। देखे हाँ लड़की दूर शहर मा, बड़ा खूबसूरत। ए देख, ओकरे फोन आय फिर से, देखबे कतका मया करथे मोर से, सुनबे। हाँ बेबी। का करत हस? खा के कॉल करहां कहे रहे, 1 घंटा हो गिस ना, के कोटना ला खात हस? अरे यार बेबी, खा डारे हों गा, वो खा के सके ना तो जोर से लागिस थोकन, तो तरिया अंग आए रहे, दोस्त संग आए रहे, तब बैठे रहे। अच्छा, दोस्त मन संग बैठे हस? हव। हाँ, इंस्टाग्राम में टूरी मन ला मैसेज करत होइहा, एक दूसर के सेटिंग के बारे में गोठिया के हंसत होइहा। बात तो सही है। मोर सेटिंग ऐसे हे, मोर सेटिंग वैसे हे, अउ 50 झी टूरी मन ला मैसेज करत होइहा। अरे यार बेबी, ऐसे कुछ बात नहीं है। हाँ हाँ, मैं सब जानत हूँ तोर जंगली दोस्त मन ला। अभीचे दूर जाओ मन ले। ये क्या है? अबे ते मोला का अबे इसने देखत हस? साला मोर सेटिंग आज तक मोर बेइज्जती नहीं करे हे, तोर सेटिंग करत हे। बात तो सही है। अरे यार, वो का जानी, मन में जइसने आइस ओसने बोल दिस, ते काबर नाराज होथस? ते जा यार, ते जा, हमर जंगली मन कना मत रह ते। अरे भाई, ते जंगली नहीं होस, ओ चुड़ैल हे, चुड़ैल। ठीक है, तेरा क्या बोला तूने? चुड़ैल कोन ला बोले ते? चुड़ैल कोन ला बोले? कल मिल ते, फिर बतात हों तोर मजा ला। अरे यार, ये फोनो नहीं कटे। ले शुरू।